ये केवल गोटे मानसिक विकार आज्ञा निजको प्रतिष्ठित करने नुहे मुझे कहीं कहली आज्ञा जानते गायक रत्न उपाधि पाइले ये रत्न उपाधि बुद्धि गोटे अभिशाप। प्रभात साहू मत भारी भक्ति करे से पिलाटा बड़ भाई ना मु पाला तांका संगे गोटे थाक पाला गाई आउ पालाटारे मो मन सी एते खुशी कर देथिला मुझे पाला गाउथली सोमनाथ मंदिर रे पाला गाउथली मते फोन कले भाई ना मो झियो बाघर को आसीबनी सेतबेलू तांकर भल हो जाइतला जो जीव कैंसर कटा हला आउ मु जाई पारलिनी मु पाला गाउथली जाडुआ चैत्र पूर्णिमा पाला सुनिली प्रभात साहू मरी गले आज्ञा तेणु भल मनीष को भगवान अल्प आयुष दे था मोर सान ना मो सान भाईटा ना जदि सी बोलीदेव ना आस आस प्रियतमा ये पीरती रे पोसा खेलिबा आस आस प्रियतमा पीरती रे पोसा खेलिबा पंचमदान पड़िले गोटी चालना करिबारे प्रियतमा पीरती रे पोसा खेलिबा आस आस प्रियतमा पीरती रे पोसा खेलिबा। मु मरी थले प्रभात साहू मो पई फूलमाଳ नहीं जाई थांता मु तो किछि करि परिबिनी ता पई गोटिए गोटिए ता स्मृति मु मने रखिबी। आए हारिले बसिबो तळे जितिले बसिबु कोले हारिले बसिबु तळे जितिले बसिबु कोले अरे हारिले बसिबु तळे जितिले बसिबु कोले हारिले बसिबु कोले जितिले बसिबु कोले कोमलांगी सुकुमारी अरे कोमलांगी सुकुमारी अगरु मधु चाखिबारे प्रियतमा पीरती रे पोसा खेलिबा आस आस प्रियतमा पीरती रे पोसा खेलिबा। प्रभात साहू जानी थले मु मरी जीवी सी मध्य क ठारू क्ष पर्यंत गोटा गीत लिखि ताकू निजे बोली थले मोर सबू मने नाही देखंतु लोकनाथ करंकर जीवन जेमिति दुखदायक आमे ताकू देखिने शुणी शुणी अनुभव प्रभात साहू को मु देखिछि ना आपण माने मते भाबिबेनी मु प्रभात साहू को परिहास करूछि ए जीव कटा हैछि ना खन्ना भाबे रे गीत को बोली थले मु दी दाडी सेतुरु कहूछि ए कजुरा सागज हरि मु कट योगरे जाऊछि सरी हे कमला कांत हे कमला कांत दुख सुर कनरेरी हे कमला कांत खंड खंड कटा हेला हरबरे हरे मो कानन छिला हे खगलाय कहे कमला भाई माउना होइला हे प्रभात बाबूंकर आत्मा को पुणी ओडिशा माटी की तमे अन्य रूप में फेरे आण मो मार्ग को जीवे हे ज्ञानी जन माँ जशोदांकर बिलापुर एक कथा मने पड़गला देवर्षि नारद कृष्ण प्रभास क्षेत्र रे यज्ञ करुचंती आज्ञा देवर्षि की कही निमंत्रण कार्ड बांटिब गोपपुर को जीवनी किंतु गोपपुर देवर्षि की मना करते आ सही पारे आसी ये कथा कहले डाकिले माँ तम पुआ यज्ञ करुची प्रभास क्षेत्र रे तम पुआ कृष्ण राजा आई जशोदा कहले आम निमंत्रण तमे बांटुच आमको दियो कौन क्या यज्ञ करुअछि तुम पत्र किंपा तुम्हें लड़ुअछ आमंत्रण पत्र लेखा हुई नहीं
ତମେ ନିମନ୍ତ୍ରଣ ମାଗୁଛ ନିମନ୍ତ୍ରଣ ଶେଷରେ ଲେଖା ହେଇଛି ପରା ଇତି ନନ୍ଦନନ୍ଦନ କୁସୁନ। ଆଚ୍ଛା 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 ଇରେ ଯଜ୍ଞ ତ ତମ ପୁଅ କରୁଛି ତମେ କଣ ନିମନ୍ତ୍ରଣ ନ ଠିକ କଥା ତ। ଯଶୋମତୀ କହିଲେ ବାବାଜୀ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଥିଲା ଆଚ୍ଛା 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 ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଥିଲା ତମେ ଯାଅ। ଯା ଦେବର୍ଷି ଚାଲିଗଲେ ମୁଣ୍ଡରେ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ମନା କରିଥିଲେ ଅସୁବିଧା ହବ କି। ହଉ ହଉ ମୁଁ କଣ ଭୁଲ କଥା କହିଛି ଠାକୁର ଯଜ୍ଞ କରୁଛନ୍ତି ମୁଁ ନିମନ୍ତ୍ରଣ ବାଣ୍ଟୁଛି ମତେ ମନା କରିଥିଲେ ବାବା ମୁଁ ତ ଆସିଗଲି ଆଉ ଏତିକି ତ ଅବାଧ୍ୟ ହେଇଛି। ରାତିରେ ଆଉ ଯଶୋମତୀ ଶୋଇଲେନି ଏ ଛୁଆ ଏଇ ତେବେ ଆମ କାନୁ କରୁଅଛି ଯଜ୍ଞ ପଡିଗଲା କୋଳାହଳ ତେବେ ଆମ କାନୁ କରୁଅଛି ଯଜ୍ଞ ପଡିଗଲା କୋଳାହଳ ଏ ମନ୍ତର ଧୂଳିରେ କିମିଆ ଲାଗିଲା ସରବେ ହେଲେ ପାଗଳ ହେ ସରବେ ହେଲେ ପାଗଳ ଏ ଆମ କାନୁ ଯଜ୍ଞ କରୁଛି ଆମ କାନୁ ଯଜ୍ଞ କରୁଛି ଆରେ ଭାଇ ଯିବା ଆମେ ସମସ୍ତେ ରାତିରେ ଶୋଇବନି ନା ଦେବର୍ଷି କହିଛନ୍ତି ଏଇ କାଲି ଦିନଟା ତା ପରଦିନକୁ ଯଜ୍ଞ ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ଯଜ୍ଞ ଚାଲିଗଲାଣି ବାବାଜୀ ଲୋକ ବୁଲି ବୁଲି ଆମ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ଡେରି ହେଇଛି କଟକିଆ ସ୍ୱର ଇଏ ପକେଇବେ କହିଲେ ଜାଗ୍ରତ ଥିବ ତ ସକଳେ ଜାଗ୍ରତ ଥିବ ତ ସକଳେ ଅପନିନ୍ଦାନ ঢালি দিও জাল যাচ্ছি ঢালি দিও জাল যাচ্ছি পছে জীবন যাও পছে জীবন জীবন যাও পছে ସମସ୍ତେ ରାତି ଓ ନିଦ୍ର ରାତି ପାହିଲା ଯିଏ ଯାହାର ରଖିଛନ୍ତି କ୍ଷୀର ସର ଲବଣୀ ଯିଏ ଯାହା ରଖିଛି ସମସ୍ତେ ଏକତ୍ରିତ କରିଦେଲେ ବାବା କହିଲେ ପିଲା ଆଜ୍ଞା ଆରେ ବାହାରିବା ବାହାରିବା ଟିକେ ସିଙ୍ଗା ବଜେଇ ଦିଅ କହିଲେ ଗୋପଦାଣ୍ଡ ଫାଟି ପଡୁଛି ତୁମେ ସିଙ୍ଗା ଗଜର ତୁମେ ସିଙ୍ଗା ଗଜରରେ ସିଙ୍ଗା ଗଜର ଆଉ କନେଇ ଲାଳ ଆଉ କନେଇ ଦର୍ଶନ କଲା ଉଚ୍ଛନ ମନ ଆଜ୍ଞା ସିଙ୍ଗା ଘଣ୍ଟ ଘଣ୍ଟା ବେରି ବାଜିଲା ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦରେ ଚାଲିଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦରେ ଚାଲିଛନ୍ତି କୃଷ୍ଣଙ୍କର ନାମ ମୋ ବୋପା କୃଷ୍ଣଙ୍କ ନାମ ଗୋବିନ୍ଦ ହେ ଗୋପାଳ ହେ ତୋ ଗୁଣ ଗାଇ ଯାଉ ଦିନ ହେ ଗୋପାଳ ତୋ ଗୁଣ ଗାଇ ଯାଉ ଦିନ ଗୋବିନ୍ଦ ହେ ଗୋପାଳ ହେ ତୋ ଗୁଣ ଗାଇ ଯାଉ ଦିନ ହେ ଗୋପାଳ ତୋ ଗୁଣ ଗାଇ ଯାଉ ଦିନ ଗୋପାଳ ତୋ ଗୁଣ ଗାଇ ଯାଉ ଦିନ ରେ ଗୋବିନ୍ଦ ତୋ ଗୁଣ ଗାଇ ଯାଉ ଦିନ आहे करुणा सिंधु
গোপ গগন ইন্দু বন্ধুরে কলি মু বরণ হে গোপাল বন্ধুরে কলি মু বরণ आहे करुणा सिंधु गोप गगन इंदु बंधुरे कली मो बरण हे गोपाल বন্ধুরে কলি মু বরণ आउ कन्या नामते विनय घोर तोते আউ কন্যা নামতে বিনয় ওরে তোতে कंज चरणे रहु ध्यान গুণ গাই যাও দিন হে গোপাল গুণ গাই যাও দিন হে গোপাল हे गोपाल গুণ গাই যাও দিন হে গোপাল গুণ গাই যাও দিন तुमे जार सहाय तार काहाकु भय अभय जगते से जन অভয় জগতে সে জন आहे যশোদা সুত দিয় চরণামৃত হে যশোদা সুত দিয় চরণামৃত एते के मागे তু গুণ গাই যাও দিন রে গোপাল তু গুণ গাই যাও দিন गोविंद हे গোপাল রে তু গুণ গাই যাও দিন রে গোপাল তু গুণ গাই যাও দিন অধীর বর সামন্ত মোর ডেরি বস্ত্রবণ হে গোপাল ଆଉ ଚାରି ପଦ ନ୍ୟାୟ ଆଜ୍ଞା ହୋଇବ ଆଲୋଚନା গোপাল ଗୋପୀ ଗୋପାଳ ଗଣଙ୍କ ମନ ହୋଇଲା ଛନ ଛନ গোপাল କନେଇ ଦର୍ଶନ ଲାଗି ଆନନ୍ଦିତ ମନ গোপাল